इस होक्का नै तड़कै ए पहले धर के बैठ जाओ हो, जाके उन खेतां नै भी संभाल ले, पाणी भरया खड़्या है। बाबू, मैं भ्याणी जा आऊँ एक बार। मैं भी चालूँ थारी गैल। के करेगी? भ्याणी काढेगी? काम सै मन्नै भी। किमे काम कोनी तन्नै, तन्नै खाणे चाट पकौड़े। अरे थारी नौटंकी खत्म होगी हो ना, एक बार मेरी बात सुण ले। जाके खेत संभाल आ, पाणी भर रह्या सारयां में। थम तो बावळी बात करो हो, पाणी भर रह्या सै, सीरी राख राख्या है, इंजन धरया है, अगला आप काढैगा। 5 किल्ल्यां में तै 1 किल्ला ले है। अरे तो तू चल्या जागा तो के बात हो जाएगी? क्यों? मन्नै भ्याणी काम सै। तावळा काम होगा। तावळा के मतलब होया भाई? एक तो एक आदमी काम करै, एक दो करै, फर्क कोनी। एकला के तै है, उसकी माँ रही और उसकी बहू रही, तीन जणे सैं। और जो और भी फालतू जरूरत पड़ेगी तो अगला मजदूर कर लेगा, क्योंकि सारी दिहाड़ी मजदूरी का काम उसका है, खर्चा अपणा लागै सै। ठीक सै भाई, तू के किसे की मानै सै? चल्या जा अर तावळा बोहड़ लिए। तो मामा नै तो कोनी लेके जा रहा गैल? तेरे समझ में कोनी आंदी के? भीतर नै हो ले। क्यां तै या गोदी चढ़ के जागी, ले जा इसनै भी। के करेगी? तू के करेगा? फेर वा ए बात माँ, क्यों बेमतलब की बात करो हो? घर का सामान ले आइए। तो मन्नै भी अपणा छोटा मोटा सामान ले आणा है। हाँ, ले जाइए बहू नै गेल जाए। अर लड़दे ना जाइयो, कदे उड़ै कुत्ता बिल्ली आळे करदे जाओ। सिफारिश भी तो बड़ी, आगे नै हो ले। सुणै है के? रोटी बण गई हो तो ल्या दे, खेत में जाणा है। रोटी तो इब ना बणी है जी, थोड़ा टेम लागेगा। एक काम करो, बैठ जाओ इतणे, बणाऊं सूं मैं। स्याणी, कोर्ट में वकील ना लाग रह्या मैं, पांचवां का सीरी हूँ। किमे धंधा करांगे ना, जद्दे किमे खाणे नै दाणे होंगे। दो लाठी सूरज चढ़ गया, तेरी जमा ए शर्म बाज रही है, इब ताईं रोटी ए कोनी बणाई। जी, और दिन तो मैं रोटी टेम पर बणाए दिया करदी, आज मेरी आसंग कोनी थी, ज्यांतै ना बणी, ना मन्नै कदे कुहाई है। क्यों छो मारै है रे? छो मताण की काम ए है, रोटी कोनी बणाई इब ताईं। फिर तू खेत में चाल, या लेके आ जाएगी, या उड़ै सवेरे जांदे रोटी खाओगा तू। एक बात सै माँ, सही पक्ष ले रही है, भूखा बाणा चल्या जाऊं। पक्ष लेण आली बात कोनी, चाय पाणी पी के चला जा। जब अगली नै कह दी मेरी आसंग कोन्या, तो इसे क्यों गैल दबा रह्या भाई तू? ठीक सै, जाऊं सूं मैं, खेत में टेम तै पुचवा दी रोटी। ठीक सै। ए बेटी, गेल लाग के नै मैं बणवा दूंगी। ना माँ, गोली ले ली मन्नै, कर ल्यूँ मैं काम तो। रोटी बणा के नै आराम कर लिए। ठीक। डिम्पल है, बेशर्माई की भी हद हो है। क्या हो गया? होया भी कोनी, खाओ तो म्हारै अर हागै दूसरे कै। मतलब, समझा कोनी। देख लिया बाबू। अरे म्हारे दो खाद के कट्टे अर तू जोनी के गेर आया, क्यों? ताऊ, गुस्सा में ना हो, जोनी नू बोल्या मेरे पै खाद कोनी, मेरे धान पीले होण लाग रहे हैं, मैं तमने 2 दिन पाछे ल्याके दे दूंगा। रै ओ थेपड़ी बरगे मुंह आळा, या बात तन्नै म्हारे तै बताई, यो तो हमनै बेरा पाट गया, ना तू तो खा गया था। हाँ भाई, इतना करड़ा करड़ा क्यों बोलै है? दो कट्टे की तो बात सै, लाखां की चोरी थोड़ी करी है। ठीक कह सै, थारे सीरी के होगे, मोल लेण नै हो रहे सो, म्हारी तो कोई जिंदगी ए कोन्या। थाम कहोगे उड़ै हम हागां, थाम कहो उड़ै हम मूतां, क्यों भाई? ए चाची, डट जा, बात सुण रै, म्हारे खेत में ना बड़ जिए, ना काट के दाब देंगे, ठीक सै? खेत चाहे 100 बार छुड़वाओ, पर थमनै शर्म आणी चाहिए। थारी चाची है या, अर थम इसकी नकल काढण लाग रहे हो। नू किस तरह खेत छोड़ द्यां, मेहनत कर राखी है। कोई बात तो, के बेरा कितना बेईमाना कर रखा होगा, हमनै तो आज बेरा पाट्या है। बेईमाना? अर मन्नै? 3 दिन हो गए इन बातां नै कट्टे गए नै। इसका चेहरा बताण लाग रहे हो, कम बस है, इन्नै करी सै चोरी। हमनै तो बेरा नी के कर राख्या सै। बात सुण ले चाची, म्हारे खेत में ना बड़ जियो, ठीक सै? आखिरी चेतावनी दे दी थारे तै। क्यों ना बड़ांगे? बड़ांगे, बराबर के सीरी सां हम। सीरी सो तो नू चोरी करोगे के? कोई चोरी ना करी, अगले कट्टे नै वापस आ जाएंगे। थमनै जिक्रा करा इस बात का कदे? तो क्या हो गया, भूल गया होगा, बालक सै। थाम तो बड्डे स्याणे सो, शर्म आणी चाहिए थमनै। ये तो इसनै डाढी बणवा राखी, धोळे बाल आ रे इसकै। बात सुण रै, जै म्हारे खेत में बड़ गया ना, तो तेरै समझ में नहीं आओगी, तेरे के लिखी हुई। अरे ठीक सै भाई, रोळा ना करै, कोनी बड़ूं थारे खेत में। समझ में तो इनकै नहीं आणी चाहिए, इनके गेली के बणी। नू किस तरह खेत छोड़ दोगे थम? 2 महीने हो गए धानां का घास पाड़दे पाड़दे उड़ै पाणी में खड़े रहां हां। स्याणी, तू चिंता ना करै, बैठ के बतलावांगे। इब मैं गलती में था, के इनके गेली सिर फुड़वा लूं? तू नू बता, ये तो अच्छे आदमी हैं। ठीक सै, चल भीतरां नै। कति जीणा हराम हो गया माँ। बोल भाई डिम्पल, के कह था? चाचा, कहणा तो के हो था, पवन मन्नै खेत में बड़ण तै नाटै है। किमे समाधान करो इस बात का। खेत में बड़ण नाटै है भाई, एक हाथ ताली ना बाज्या करै। किमे ना किमे गलती करी होगी तन्नै, जब नाटैं हैं अगले। उननै तो चाचा जेवड़ी का साँप बणा दिया। दो कट्टे खाद के दे दिए ताऊ जॉनी ती, अर इनकै बताणी याद ना रही, चोर साबित कर दिए, ज्यां तै नाटैं खेत में बड़न तै। बेबे, बात छुपाणा भी एक गलती ए होवै है। आराम तै बैठ के बात सुलझा ल्यो। या कोई बड्डी गलती तो थी कोनी, पड़ोसी पड़ोसी के काम आ जाया करै। अगले मारण तक की धमकी दे हैं, बताओ के करां हम? डिम्पल, नौकर तो नौकर ए हो भाई। खाद के कट्टे चाहवैं थे जॉनी नै, फोन पै आप मांग ले रे, तू क्यूँ चौधरी बणै था बीच में? तू चिंता मत ना करै बेटा, मैं करूँगा हनुमान तै बात। इसका मतलब यो थोड़ी है अक गाम में ठाडले जीवेंगे, बोदे आदमी का कोई जीणा ए कोन्या, न्यू क्यूकर खेतां नै छुड़वा देंगे, हाड गाळ राखे हैं तमनै। ठीक सै चाचा, करके देख लियो बात, जै या बात बण गई तो थारा स्यान जिंदगी भर कोनी भूलूंगा। देख भाई हनुमान, मजबूरी में किसे आदमी की मदद करणा गलत बात कोन्या। के बात होगी, दो कट्टे दे दिए तै, बताणा भूल गया अगला, हाँ या गलती इसकी सै, या मानण लाग रहा रे। भाई कुंडू, कितना ए जोर ला ले, एक तरलाक तो इन्नै राखां कोनी। जिस माणस गेली आंखें कोनी मिलै, काम करण का स्वाद कोनी उस गेली। क्यों गरीब आदमी के पेट पै लात मारण लाग रहा सै तू? न्यू ना करया करते, तेरे सहारे गुजारा चल रहा है बेचारे का। चाचा, बेईमाना चाहे एक का हो अर चाहे लाख का हो, बेईमाना बेईमाना हो है। बैठो तो यो घर रहा अर जाओ तो यो राह रहा, हमने दूसरा सीरी राख लिया। पवन, 10 साल तै थारे खेत बोण लाग रहा है यो, या बात ना भूलै। अर 10 साल लग कोई आदमी किसे मकान में किराए पर रहंदा हो नै, उड़ै भी कब्जा हो जाए उस आदमी का, जब चौकी थाणे हो गए, तो या बात भारी पड़ जाएगी थानै, हिसाब ला ले। के बात भाई, चोरी भी म्हारै ए करै अर चौकी थाणे भी हमनै ए दिखाओ, थम भी मिल रहे हो के इसकै गेल्लै? मेरे छोरे नै 10 साल तै उड़ै मेहनत कर राखी सै, चूटिया चूटिया घास पाड़ राख्या सै, इसनै अपणा शरीर खराब कर लिया। अर के कहवै सै, बेईमान सै यो। बेईमान तो सै यो, आज हिमायत लेके आगी तू, जब तन्नै ना रोक्या, खाद के कट्टे बेचे थे जब इसनै। बेच्या तो जब मानते, जब हम हाँ नहीं भरते। हमनै अपणी गलती मान तो ली, क्यों बार बार उस बात नै दुहराण लाग रहे सो? अरे हिस्से की बात, वो मैं लेके रहूंगा, छोड़ूं कोनी एक तरलाक तै। गुंडागर्दी है, हैं? कह दे। के बात? कमा कौन रहा? एक घंटा वहां बोल दिया, कौन तो जमाए सरदम तार राख्या सै। ये ले रखे रे गुंडे तो, और के करेगा? हम गुंडे क्यां के सां? गरीब के हक की बात भी ना करां के हम? तो हम गरीब नै लूट के खा लें के? चल, हम लूटण आली बात आ ली, शर्म आणी चाहिए थमनै। न्यू तो कोई ना बेचण दे, फेर कल नै म्हारे किल्ले का मोल ला देगा यो। अरे भाई, एक बात है, गलती म्हारी, ठीक सै, अर खेत सै म्हारा, हम बोण कोन द्यां, सौ का जोड़। अच्छा, तम रहोगे, और के गाम राम बैठ्या सै आड़ै? कोनी राखदे भाई, इसमें के साझेदारी है? ये थाणे पड़े, वा तहसील पड़ी, तेरा जी करै जा। चल हट। मैं न्यू कहूँ, गलत करण लग रहा पवन। तो तन्नै के मतलब है इस बात तै? उसकी म्हारी बात हो रही, तू क्यों बिचौला बण के आया? अरे गरीब का गलत करण लग रहे, मैं हूँ भी कोन्या, गाम का मोजिज आदमी सूं मैं। ए माँ रुक, अपणी हद में रह ले, इज्जत करूँ हूँ, करवा ले, बस। कौन है? बात उस गेली हो रही है, तेरा कोई लेणा देणा कोन्या। घणी कही मैं, थोड़ी समझ जाइए। चल। हद तै तू बोल रहा है बेटा, याद दिवाणी पड़ेगी, कई दिन हो लिए। जा तू, देख लेंगे तन्नै याद दिवाणी नै। नू मेरा मुंह कान देखण लाग रही, रोटी घाल ल्या, मन्नै खेत में जाणा है। किसी बावली बात करण लाग रहे हो थम? खेत में जाण की के जरूरत सै? आपां दिहाड़ी मजदूरी करके खा लेंगे। जब उननै चाचा कुंडू होर की शर्म ना राखी, तो अपणी के राखेंगे वे? मर जाऊंगा के मार दूंगा, खेत मैं भी कोन छोड़ूं, मेरे डिम्पल कह दे हैं। थमनै तो कह दी, मर जाऊंगा अर मार दूंगा, इसमें नुकसान किसका है? मेरा। थमनै नू भी बेरा होगा, पेट में आस पड़न लाग रही है। काल नै जै थारै किमे हो गया, हम दोनों क्यां कै लागांगे? किसकै सहारै अपणी जिंदगी काटांगे? देख स्याणी, बेमाता नै जो लिख राख्या है ना, उसनै मैं तो बदल नहीं सकदा। जै मेरे सांस सैं, तो मन्नै कोई मारणिया नहीं, अर जै सांस नहीं है, तो कोई मन्नै बचाणिया नहीं। तू टेंशन ना ले। नू कहा करै, करड़ाई इंसान नै अपणे बल खींच्या करै। थारे स्यामी कुआ रहा अर थम उस्से में डाक मारण की कहण लाग रहे हो। के थारी बुद्धि पै पत्थर पड़ रहे हैं जो थम मेरी मानण कोन लाग रहे? मैं थारै आगै हाथ जोड़ूं हूँ, इस खेत का लारसा छोड़ दो। मैं मेरे भाई तै बात कर लूंगी, वो भिवानी किते नौकरी की बात करवा देगा, उड़ै अपणा कमा के खा लेंगे। तू नू बता, जो मन्नै 6 महीने मेहनत कर राखी है, उसका के नू ए छोड़ दूं? जुड़वा ले हाथ, मान ले मेरी। ठीक सै, तन्नै जो करणा है ना, वो कर लिए। नीत करके मार ले। और बात सुन, साइड दे मेरे, पाणी घाल दे, ल्या मैं नहा ल्यूं। के बात होगी? बात के हो, जिले सिंह बीमार सै, उसके धोरै जा आऊं। हाँ री, बीमारी में जाणा चाहिए, या बात तो ठीक सै थारी, पर थमने यो अच्छा काम कोनी करा। चाचा कुंडू घर ना आया, थमने उसकी जात तार दी। न्यू बेइज्जती करा करै के घर आए ओड़े माणस की? आराम तै भी कह सको थे, हम कोनी बोण दें किल्ले। अरे आराम तै कही तो थी, अगले मान्या तो कोनी। जिब कुत्ता भौंकण लाग जा ना, तो उसती तो बड़काणा पड़्या करै। मैं घर आली तेरी, उल्टा ना पड़ै मेरे ऊपर भूंड की ढाळ। सही कही है जो किमे कही है। तो शेर कानी सै कि मेरे कानी सै? ब्याही मेरै आ री है, बोलै उन कानी। उन कानी कोनी बोलदी। जिब आराम तै तन्नै कह दी पाणी घाल दे मेरै, चर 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 चर। सही बात तो कही जाओगी, चाल घाल दूंगी पाणी। मन्नै आराम तै कह दी ना, फालतू ना बोल्या कर, मेरा हो बीपी तेज। ताला लगा लूंगी इस जुबान पे। चल, आगे। बकवास करण री, ज्ञान देण लाग जाएगी, लेके जिद्दे। आगे के? आ गया। यो डिम्पल के करके छोड़ेगा? ईब के हो गया? ओ सीर ही बजा दिया तेरा। सीर ही बजा दिया? हाँ। उसका के हक सै? बूझ ले उसनै, के हक सै? यो कोन जीण दे आपां नै। अर वो काम म्हारा करै था, डिम्पल का करै था, यो के मतलब होया? अर तू चिंता ना करै, आ लेण दे पवन नै, हम दबड़का के आवांगे उसनै। दबड़काणा कोनी, उसनै करड़ा कर दे। टिकली करण लाग्या वो तो रोज की रोज, फेर उसके हिमायती आवैंगे उठ उठ कनै। कोई बात ना, चिंता ना करै, उन हिमायतियां नै देखांगे। वो तो चाहवै न्यू है अक इनका नुकसान होवै अर खुंड बाजै, पर होण कोन्या देवां इसा। किम्मे कोनी होवै, इतना बड्डा कोनी वो डिम्पल। अब बड्डा कोनी ना तो उसनै समझाइए ना मैं। समझाणा कोनी, थपड़ाऊंगा इबकाल तो उसनै। सही सै, फायदे में रहेगा। मन्नै भी ले चालिए गेले, पाड़ूं उसके लटूरे गेर कै आडा, मेरा तलाकी के। चलो ना श्याणा, रोटी घाल दी, रोटी खा लो। भूख कोनी मन्नै। क्यां तै भूख कोनी? के बात होगी? मेरा खून उबाले मारण लाग रहा है, बात बर्दाश्त तै बाहर की हो ली। अरे जब किमे होया भी होगा, क्यों भीतर भीतर घुटण लाग रहे सो? बता दो के बात सै। अरे जो आदमी पंचायत में खड़्या होके नै निगाह भर के एक बार किसे कानी लखा पड़्या करदा नै, मूत लिकड़ जाया करदा आदमी का। उस आदमी के गाल कै हाथ ला के वो पवन न्यू बोल्या, आड़ै तै चलता बण। तो फिर तम के करणा चाहो हो? करणा तो बहुत कुछ चाहूँ मैं। जी तो इसा करै उन्हां नै धरती पै तै खोद दूं दोनों बाबू बेटे नै। किसे की बात, किसे की लड़ाई, अगले मानै ना मानै, वा उनकी बात है। तम क्यों अपणा टाइम खराब करण लाग रहे हो? या बात किसे की कोनी रह रही, इब यो मूछ का सवाल बण गया है। Our new कहा करैं, जै गादड़ शेर की खाल पहर ले नै, तो शेर ना बण्या करै, शेर तो माँ ए जाम्या करै। मैं बताऊंगा उन्नै के चीज हां हम। मैं तो न्यू ए कहूँ श्याणा, लड़ाई झगड़े तै जितना टल के चालोगे ना, उतना ही ठीक रहेगा। कितना टलां, समझाणे गए थे, बहुत हलीमी करी, फिर समझ में नहीं आई बात उनके। फिर भी जो भी कुछ करो, सोच समझ के। आप कर लूँगा मैं, जा तू तेरा काम कर ले। रोटी तो खा लो फिर। मन्नै कह दी ना कोनी भूख। भाई, सारा गाम में जिक्रा चाल रहा है अर अपणी गलती काढै हैं, डिम्पल राखणा पड़ेगा। क्यों? क्योंकि सारा गाम रुक्के मारण लाग रहा है। अगले नै गलती ए मान ली अर मजदूर की मजदूरी क्यूकर खा सकां आपां, ल्याणा पड़ेगा वो। बाबू, मेरे पै थूक के कोन चाट्या जा, अर ना मैं अगले नै न्यू कहूँ अक तू खेत में जाके काम कर ले। मेरा तो यो फैसला है। भाई, राड़ तै बाड़ भली सै, खेत तो डिम्पल ए बोवैगा, उसके खातर तो कुंडू गेल भी आँख खराब होगी अपणी। और किस किस गेल बुराई लेगा तू गाम में, उसके तो सपोर्टर भी घणे सैं। कमाल करै है माँ, इसनै सपोर्टर के करेंगे? न्यू तो फिर वो जीणे कोन दे, और बड़ा घपला करेगा, न्यू सोचेंगे न्यू रो के रह जाएंगे सुसरे। अरे तू घणा बड़ा हो गया के, जब हम कहण लाग रहे, मानदा क्यां तै कोनी? मैं तो मान रहा हूँ, थाम कह आओ जाके ना, मेरी माँ चली जागी अर थाम चले जियो। अर अगले नै एक बात और समझाइयो, भाई आराम तै सुण रहा, किल्ले बो ले अर ये 12 महीने काढ ले, आगे तेरी मेरी राम राम, बस। ये 12 महीने कढाणे हैं, आगे तो मैं भी कोन राखूं उसनै, मजबूरी है। मजबूरी की बात कोनी, इब गाम में तड़कै दो अपणे ती भी कहेंगे अक छुटवा दिया खेत, उसमें बेइज्जती कोनी होगी? भाई, दुनिया की ना सुण्या करै, दुनिया तो भड़काण की हो है। जिस बड़ा अपणा फायदा दिखदा हो ना, वो काम करणा चाहिए। थम थारा फायदा कर ल्यो, मैं तो कहूँ कोनी। ठीक सै तो, तू ना बोलिए, तेरा बाबू आपै संभाल लेगा। अरे एक काम और करूँगा, ईब ती तो मैं खेत में जाया कोनी करता, इब डोला के ऊपर रहूंगा, टेम पर खाद गिराऊंगा, टेम पर पाणी लूंगा, टेम पर सारा काम करवाऊंगा। या बात देख लियो, फिर ना कहियो मेरे ती। क्यों रोला बढ़ाण लग रहा है? रोला कोनी बढ़ाऊं, टेम पर काम तो करना पड़ेगा अगले नै। वो 1 मिनट में गाम राम हाथ जोड़ के खड़ा हो जाए है, गरीब बन जाए है, सारा काम उसका नहीं हो जाए है? उसकी टिकली ना दिखे किसे नै भी, खड़े हो जाइए उड़ै, पर उसके गेला बहस ना करिए, प्यार तै बोल के काम करवा लिए, या साल काटणी बेटा। ठीक सै, प्यार तै करवा लूंगा, नू के मैं उसकै जेळी मारूं सूं? तम नू सोचो अक मैं गलत सूं, मैं अपनी जगह ठीक भी सूं। या पां की जुत्ती है ना, सर पर धरै तो दुखी करया करै। अगला काम तै काम राखै तो आंट कोनी। ठीक सै तो जा, रोटी खा ले तू। रोटी खा ले, मेरे ती कह। घणी भड़क ना ले। बोल ताऊ, के कह था? कहना तो के था भाई, वो खेत संभाल लिए अपने। क्यों, इब के हो गया? होना के था, इतनी मेहनत कर रखी है, गरीब की मजदूरी हम क्यों खावां भाई? आज तो दिखगी तमने गरीब की मजदूरी, 10 दिन पहले कोनी दिखै थी? ओ भाई, इब बहस करण का कोई फायदा कोनी। हम आगे नै तेरे बारणे, जाके उन खेतां नै संभाल ले। ठीक है ताई, संभाल लेवांगे, जो हो गया वो हो गया। एक बात और कहूँ भाई डिम्पल, कोई भी सामान देवै, म्हारे तै बूझ के देवैगा। तो ताऊ, मैं बताणी भूल गया था, या गलती रह गई मेरी। वा तो हो ली जा ली बेटा, इब किसे के शिकायत में चालैगा ना तो कोई फायदा कोनी। ढूंढ उजाड़ने के काम सै, न्यू दो रोटियां का जुगाड़ मिल रहा है, करके खा ले अपना, म्हारा भी सहारा अर तेरा भी। यो तो करके ही खाण लाग रहा था, थारे समाई ना डटी। ए बेबे, बात नै चाहे कितनी ए बढ़ा ल्यो और कितनी ए घटा ल्यो, हो ली, ठीक सै। समाई तो म्हारै घणी ए थी, पर करां के? उस टाइम थारी अक्कल पर पत्थर पड़ रहे थे। माँ। हमने माफी भी मांग ली थी। तो इब तू लड़ाई करण का मूड में सै के? हम तो किते नहीं लड़ते। माँ, जब बात सुधरण लाग रही है, तो क्यां तै उलझाओ उसनै? मैं उलझांदी कोन्या, मैं तो इन्नै बताऊं सूं, ताकि आगे तै गलती करै नहीं। सही कह बेबे, म्हारी ए गलती थी। छोड़ स्याणी इन बातां नै। भाई, 10 दिन हो गए, पाणी भरया खड़े हैं किल्ल्यां में। ठीक सै, मारूंगा खाद। स्याणी, ये तो सारा काम ठीक हो गया। के काम ठीक हो गया? के कर आए? किमे कोनी करके आया, मैं खेत में जा रहा था। हाँ। तो डिम्पल की बहू चाह ले आई थी। उड़ै आराम तै उसने मेरे ती चाह घाल के दी। यो तो बढ़िया करा, तम उसकी गैल बैठ के चाह पी आए। और किसी स्याणे बड्डे माणस ने कही है, गुस्से में लिया होड़ा फैसला गलत होया करै। और उसका हक थमने दे दिया, यो और भी अच्छा करया। बुराई में किम्मे कोनी धरा जी। कसूती प्यारी लागै, इस ढाल की सलाह दे जी। ठीक सै, इब तू साइड दे, रोटी घाल दे मेरे। इसमें के तीर ताके देखै थी तू? किमे ना, कपड़े जचाए हैं। कपड़े तो, रोटी घाल दे, आजा। चल। दीप। ताई, डिम्पल का बेरा नी के हो गया खेत में। के हो गया? मन्नै कोनी बेरा, घणे आदमी जुड़ रहे हैं उड़ै तो। बेरा ना माँ, गया तो ठीक था, एकदम के हो गया? भाभी, मन्नै कोनी बेरा इस बात का, मन्नै देख्या ना जब तो उसके मुंह में झाग आ रहे थे। चल मधु, तावली चल, चल बेटा। मधु की तो किस्मत ही खराब है। पहला तो एक्सीडेंट में डिम्पल का पाँ टूट गया था, अर इब वो खेत में मरया ए पाया। के कह है? मरया है? मारया है। मारया है? किसने? हाँ, पवन नै। ईब आया है ऊँट पहाड़ के नीचे। ईब आओगा असली खेलण का मजा। पवन ने? ना बाबू, वो तो गाम जा रहा था और उनका तो सुलझेड़ा भी हो लिया था। घर का भेदी लंका ढा दिया करै। इस जुबान नै चुप राखिए, किसे के आगे जिक्रा ना करिए। गाम नै मैं अपने आप देख ल्यूँगा। तो बाबू, या तो सच्चाई है, और सच्चाई के कदे छुपी है? चुप हो जा, सच अर झूठ का पाठ मतना पढ़ावै। पवन नै जो जख्म दिए थे ना, न्यू के न्यू हरे हैं, तू भूल गई होगी। मैं नहीं, हरू भी हरीश कह दिया करै मन्नै। जोड़े आला सांप सूं मैं, डसे बिना छोड्या ना करूं, अर वो भी खामोश रह के। अर रही झूठ अर साच की बात, साच नै झूठ अर झूठ नै साच क्यूकर बणाया करै, कुंडू नै आच्छी ढाल बेरा सै। बेरा ना बाबू, मेरे तो थारी बात समझ में नहीं आ रही, थारी समझ है। तन्नै समझण की जरूरत भी कोनी। अपणा रोटी खाया कर अर लोट मारया कर। हमनै के करणा हो, हम आप देख ल्यांगे। भाभी, समझ में ना आई, अचानक के कहाणी बन गई, के हो गया था? देवर, बखत की मार पड़ रही सै। तेरा भाई तो पहले ही छोड़ के चला गया था हमने बीच मंझधार में। अर इब मेरा बेटा भी चला गया। इस बहू कानी देखूं ने तो जीण ने जी ना करता। देख भाभी, मन्ने तो विश्वास होंदा कोन्या। कति ठीक ठाक था डिम्पल, न्यू अचानक तो मर ना सकता। अर आए बहू, किमे बीमार बमूर हो रहा था, अक किमे बेचैनी सी हो रही थी उसके? ना चाचा, दाऊ ठीक था, ना ताप, ना नवाई। उड़े मेरे जेठ जी थे अर वे थे, उन दोनों ने कट्ठे बैठ के चाय भी पी है अर मैं आ गई थी। बेटी, कितना याद कर ले उसने, यो सबर का मुक्का तो मारना पड़ेगा। कहानी के बनी, कुछ समझ में नहीं आ रहा। मेरा समझ में आ रही सै। मतलब? गांधारी की ढाला आंख्यां पट्टी मत ना बांधे। लड़ाई किस गैल थी? पवन गेल्या। खेत में कुण था? पवन। अर चा किस गैल पी? पवन। तै मारणिया कुण? पवन। हाँ, हो ना हो पवन ने मारया सै वो। के कहण लाग रहे सै देवर, वे तो माफी मांगण आ गए थे। आदमी बाहर तै किसा और भीतर तै किसा, ना बेरा पाट्या करे। दिखावटी दिखावटी माफी मांगण गया था वो, जहर पाल रहा था मन में, ज्यांतै मारया सै छोरा। सही कहे देवर, ईब समझ में आगी, या कर्मा की मार नी, या माणसां की मार सै, जो मेरे बेटे ने खागी। हाँ, तो फिर बाट क्यां की देखो हो, कटवा दूं पुलिस रिपोर्ट? हाँ देवर, कटवा दे। चल। जो होगा ना, देखी जाएगी। घर ने संभाल लिए बेटी। चिंता ना करें, उनने जो करया है ना, उनकी सजा उनने मिलेगी, और वा सजा हम दुआवांगे। यो है मेरे बेटे का कातिल, इसने मारा है। ए चाची, के कहण लाग रही है, किमे तो शर्म आ ले। मैं मेरे भाई ने क्यों मारूंगा? भाई कोन्या था वो तेरा, वो तो तेरा सबसे बड़ा दुश्मन था, जो तन्ने आज मार दिया। किसी बात करण लाग रही है कोमल? म्हारी के दुश्मनाई थी बेबे उसके गेला? थारी ए दुश्मनाई थी ना, पूरे गाम राम में ने मेरे बेटे ने इज्जत तै बिठाया करते। हाँ, तो हमने कित कमी छोड़ रखी थी? कोई मनमुटाव कोनी था इनके भीतर। तुम तो चाय भी पी के आए थे ना श्याणा उनकी गैल बैठ के ना। हाँ, पी के आया था। या ए बात तो मैं कहना चाहूँ जनाब, जो आदमी इसने फूटी आंख ना सुहाया करता, उस गैल खेत में बैठ के क्यूकर चा पी सके हो? सोचण की बात नहीं है? हाँ भाई, जवाब दे इस बात का। जनाब, म्हारा रोला जरूर होया था, फिर ही म्हारा मनमुटाव खत्म हो गया था। फिर नू नहीं समझ में आंदी या घटना घटी किस तरह। थम जिस तरह थारा पेटा भरना चाहो, भर सको हो, इसमें मेरा कोई हाथ कोनी जनाब। अच्छा, कातिल कदे नू कहा करे के मन्ने ही खून करया है? देखो जी, म्हारा छोरा बेकसूर है जमा, अर सही कहण लग रहा पवन। ताऊ, यो बेकसूर है अक नहीं, इसका फैसला हम करांगे इब। अर इनने इसका नाम ले राख्या है। शक का आधार पे पूछताछ खातर हमने एक बार यो थाने में लेके जाना पड़ेगा। ना जी, कोई कसूर ही कोन्या, थाने में कोन जाना जी थमने। मन्ने कोनी मारया डिम्पल। बेरा बेटा हमने तन्ने कोनी मारया, पर इनने तो पंगे कर दिए म्हारी जान ने। आए देख ले बेबे। ए चाची। थारा के कोनी करया, सब किमी थमने दिया करते घर तै और थम। अगली ने अपना बेटा खोया सै। बहुत कुछ कर दिया, मेरे तो घर का ताला मरवा दिया थमने, और इससे ज्यादा के करोगे थम म्हारा? थारा गलतफहमी हुई है जी। गलतफहमी म्हारे नहीं, थारे हो रही सै। जाना तो पड़ेगा। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मरे हो सै। श्याणा, रपिये कितने लाग जाओ चाहे, मेरा छोरा जाना नहीं चाहिए थाने में। न्यू कहा करें, उड़े तो रस्सी का सांप बना दे हैं, झूठी भी यहाँ भरवा लेंगे। अरे किम्मे कोनी होवे, पूछताछ करेंगे। और रामफल धोरे जाऊँ हूँ, थाने में उसकी जानकारी है। जाओ फिर, ढील ना करो, मैं भी चालूं के? ना। ले चालो ना मन्ने भी। तू घर नै रह। कदे मारै छोरे कै। माँ का दिल, माँ का दिल। बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा। बेबे, मानूं तेरे में दुख की घड़ी है, और देख्या तो तेरे में बीतेगी। वो उसकी गैल चा जरूर पीण लाग रहा था उड़ै, पर मन्नै मेरे पति पै पूरा विश्वास है, उसनै यो काम कोनी करया, वो हत्यारा कोनी हो सकै। हत्यारा कोनी ना वो, फिर क्यां तै डर रही है? अदालत अपने आप इंसाफ कर देगी। अर वा अदालत तेरा तो इंसाफ कर देगी, मेरा इंसाफ कौन करेगा? के कसूर था मेरा अर मेरे पेट में पलण आली इस नन्ही सी जान का, जो इस दुनिया में नहीं आया है, उस तै पहले उसके सर के ऊपर तै उसका बाप का साया छीन लिया लोगां नै। तो बेबे, वो लोग मेरा तो कोनी ना, मैं कहण लाग रही, वो बेकसूर सै। और एक बार थाने में जो माणस चला जाए ना, बेरा ना के के आरोप लाग जाए उस पै। हाथ जोड़ूं तेरे आगै, तू या रपट वापस ले ले अपणी। सब बातां का ही कोई फायदा कोनी दिव्या, चली जा तू आड़ै तै, अर छोड़ दे मन्नै मेरे हाल पै। मेरी तो सारी दुनिया खत्म होगी एक झटका में। जीणा नहीं चाहती, फिर भी जीणा पड़ रहा है। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। कुंडू, मैं तन्नै भगवान मानूंगा, जब मेरे छोरे की जेल होण तै बचा लेगा तो। देख भाई हनुमान, मेरे हाथां में तो बात लिकड़ ली है। इब जो ये चाहोगे, वो ही होगा। बता दे इन्नै। कहणा कुहाणा के होवै था, जो बता राखी सै, वे इन्नै बता दो। हाँ बेबे, बता दो, के बात सै, वा भी पूरी करांगे। देख भाई हनुमान, इनके छोरे की कमी तो पूरी हो नहीं सकती, अर परे नै थारे घर के भी ताला लागण लाग रह्या सै। तो मैं तो न्यूए चाहूँ हूँ अक दोनों घर बसे के बसाए रह जा, इनका भी गुजारा चाल जाएगा अर तेरा छोरा घर नै आ जाएगा। बताओ, हमनै तो सारी शर्त मंजूर है थारी। 20 लाख रुपये लागेंगे, देख ले इब तू, इनकी गवाही मैं अपने आप बदलवा दूंगा। ठीक सै, कागज तैयार करवाओ, मैं 20 लाख का जुगाड़ करूँ। ठीक सै ना मेरा फैसला, कोई दिक्कत नहीं है? ताऊ हनुमान, थम इसनै कोख की कीमत ना मानियो। यो तो गाम राम की वजह तै फैसला कर लिया कि मैं इननै कही थी, पड़ोस का काम सै, सारी उम्र आंख मिलेंगी, दुश्मनाई में के धरया है। धन्यवाद तेरा बेटे। ठीक सै तो कर लो पैसा जुगाड़, अर परे नै मैं जुगाड़ करूँ तेरे छोरे नै बाहर काढण का। ठीक सै भाई, आ जा। आ जाएगा पवन। हाँ, भर ली री नै। आ गया कलयुग लोगो। संदीप, बता भाई इन्नै, तन्नै खेत में के देख्या था? जब मैं उड़ै गया था जी, वो मरया पड़या था और उसके धोरै कोई भी कोनी था। गांव वाले तो पाछै आए हैं। कमाल की बात करो जनाब, क्यां ती बार बार बूझण लाग रहे सो? जब अगला नै मारया सै, तो फिर पूछताछ करण का के मतलब है? अरे साहब जी, मेरे पति के हत्यारे नै फांसी होणी चाहिए, फांसी। जब थम इन्नै फांसी दुआणा चाहो हो, तो समझौते के 20 लाख रुपये क्यों मांगो हो? 20 लाख किसने मांगे हैं? वो तो बेटा मन्नै ही मांगे थे। बस जनाब, न्यूए सोच ली थी अक परिवार का गुजारा हो जाएगा, ये बहू के पेट में बाळक सै, किमे दिक्कत ना होगी। के बात सै कुंडू, हर मैटर में तू ही आगे क्यों पावै है? मतलब जनाब? मतलब यो, पहले इनका रोला माच्या, समझौता कराण तू आया, फिर इनकी एफआईआर करवाई तन्नै, और तो और डिम्पल मरया उस टाइम भी खेत में तू था। मैं कड़ै था? अपणे मुंह तै सच्चाई बोलेगा अक मैं बताऊं? के सच्चाई? किसी बात करण लाग रहे हो आप? डॉक्टरां के अनुसार डिम्पल की मौत 12 बज के 3 मिनट पे हुई थी और ठीक 12 बजे तू खेत में था, तेरे फोन की लोकेशन दिखावे है। और तेरे साथ उस दिन खेत में एक शख्स और था, या औरत। अर फिर के था, मेरे तो सांप की पुंजड़ी थ्या गी थी। मन्नै थारे पै सीधा शक होया अर थारी कॉल डिटेल लिकाड़ ली। घंटे घंटे बात करोड़ी थमने। इब एक बात बता, सारी सच्चाई आड़े बतावैगा अक थाणे में तेरे सोट लागैं जब बतावैगा? मेरे छोरे नै फंसावै था, सारे कांड थारे, और वो निर्दोष जेल काटण लाग रहा है। और मैं के करता, इस तै प्यार करया करता मैं। और हम खेत में मिलण जा रहे थे, डिम्पल नै हम देख ली। वो तो भगवान नै म्हारा ब्याह तो नसीब में लिख्या कोन्या, पर एक दूसरे तै दिल के तार कती जुड़ रहे हैं। मन्नै बहुत अच्छी लागै तू। हाँ श्याणा, मन्नै भी तू बहुत अच्छा लागै है। देख, कितने साल हो गए हमनै साथ रहते रहते, और आगे भी नुए साथ रवांगे। तेरा मेरा साथ जिंदगी में कदे नहीं छूटना चाहिए। हाय, तेरी इन्ने अदाआं पै तो मैं मरूँ हूँ, जब तेरे तै इतना प्यार करूँ हूँ। मरणा कोन्या, एक दूसरे के लिए जीणा है। अर वाए बात सै, मन्नै तो हर सुख दुख में सिर्फ तू याद आवै। फिर मैं भी पाछै थोड़ी रहूँगा, तेरे खातर दुनिया तै लड़ जांगा। अर किसे नै तेरे तै किमे कही ना, सारी दुनिया कै आग लगा दूंगा। अच्छी इतनी लागै मन्नै। अच्छा। अपनी रियासत में तन्नै राणी का ओहदा दूंगा, दिल की। माँ, चाचा, के है यो सब? कुछ ना बेटा, बस उहे बैठे थे। बेटा, बैठ के बात करण लाग रहे सैं। बैठ के बात करो थे या आड़ै रंग रंगलियां मनाओ थे? मन्नै तो तेरे ती माँ कहंदे भी शर्म आवै है। बेटा, तू तो गलत समझा। हाथ ना लगाओ मेरै। मन्नै तेरे पै कितना भरोसा करया, अर तन्नै उस भरोसे का यो सिला दिया। पर के सिला दे दिया, इसा कर के दिया हमने? मैं मेरी माँ तै बात करण लाग रहा हूँ, किते कुआ जोहड़ पावै ना, डूब के मर जाइए। थारी या पोल मैं गाम में खोलूंगा। पागल हो रहा है के डिम्पल? पागल मैं कोनी हो रहा, पागल तो थम हो रहे थे, समझी? म्हारे प्यार के बीच में जो भी आवैगा ना, साला नुए मरेगा। के कर दिया तन्नै यो? मेरा बेटा था। और कोई चारा था के? क्यां ती रोण लाग रही सै? चल। म्हारे धोरै कोई चारा ना बच्या था उसनै मारण के सिवा। अर फिर थारे गैल उसका रोला चल रहा था। हमने नू सोचा, उन्नै मार कर पवन के ऊपर इल्जाम टिकवा द्यां। माँ, तन्नै तो माँ कहंदी भी शर्म आवै मन्नै। थू है तेरी जिसी औरत पै जो अपणे बेटे नै खागी। के मिल गया तन्नै मेरी जिंदगी बर्बाद करके? जब तन्नै ये कांड करणे थे तो चली जांदी किते, भाज जांदी, पर उसती मारण की के जरूरत थी? आए माणस खाणी, तू तो इतनी बड़ी बड़ी बात मारै थी अक मेरे जिसी पवित्र औरत है कोनी कोए। हमने तो न्यू सोची थी अक बेटा की मारी करै है या, मन्नै के बेरा तेरे खसम की मारी करै है तू। मेरा बेटा उलझा दिया तन्नै धक्के तै, हैं? तन्नै शर्म नहीं आई? तेरी कोख तै जन्म दे राख्या था तन्नै उस बेटे ती, तेरे हाथ नहीं कांपे उसनै मार देण? यो तो शुक्र सै बेरा पाट ग्या, जे ना बेरा पाटै अर मैं तो सुहागण होके भी विधवा ती भी बेहतर जिंदगी जीऊँ र। अर ये काम 18 तै 20 साल आळे के सुणे थे, आज पहली बार शर्म आवै थारी ये बात सुण के। अब बुढ़ापा में थम आसकी मारो, धरती पै तै जाणो, शर्म कर ल्यो किमे। हौलदार साहब, ले जाओ म्हारी आंख्यां के इन दोनों नै। चली जाओ उरै तै। बाबू, तेरी खातर मेरे दिल में बहुत घणी इज्जत थी, अर आज दो कौड़ी की भी ना रही। मैं तो न्यू बदला लेणा चाहूँ था पवन तै कि तेरे कानी उसनै हाथ ठाया था। मन्नै नी बेरा था इतने गंदे कर्म सैं तेरे। हमनै जरूरत ना सै इसे बाबू की। इस तै बढ़िया तो हम बिना बाप के रह लेंगे, सोच लेंगे म्हारा बाबू मर गया। ले जाओ जनाब इन्हें। आ जाओ, अब और भी किमें सुणना बाकी है। राम राम जी। तो थमनै देख लिया होगा कि मौत की साजिश किसी हो है। माँ शब्द बहुत बड़ा हो है, जो अपन दुनिया में ल्यावै है, लेकिन इश्क बुरा जंजाल जगत में, लत तुड़वा दे सै यारी नै। अरे यो इश्क किस हद तक पूछेगा कि माँ एक अपने बेटे नै मरवा दे है। देखो, अगर पुलिस चाहवै ना, तो किसा भी मुजरिम हो, कित्ते छुप रहा हो, उन्हें पकड़ के न्यू ले आवैगी, जिस तरह इस नाटक के माध्यम तै दिखाया गया है। बाकी भाई, थम इस वीडियो नै शेयर करियो और कमेंट करके जरूर बताइयो कि या थमनै किसी लागी। भाई, हम तो न्यू कहांगे, जो शब्द पवन नै यूज करया है, इश्क, यो कोनी होंदा यो। या हो खाली एक वासना जो पूरी करी जा है। नहीं भाई, इश्क तो यार राधा कृष्ण नै करया था। वो प्रेम एक त्याग सिखाया करै, किसे का छीनना नहीं भाई। तो इन गंदे कर्मां का चक्कर में किसे के भाण, बेटी, माँ, बाप, इननै ना मारो भाई। उनका तकलीफ हो है, जिस माँ का, जिसका पति जा है या जिस भाण का भाई मरा है, सोचो के गुजरदी होगी उन पर। तो म्हारी, बोल भाई। म्हारी वीडियो का माध्यम तै किसे भाई का भी सीख लाग है ना, तो भाई कमेंट करके जरूर बताइयो। यो एक अच्छा किरदार निभा कर अच्छा आदमी है। हम जिस तरह देवां हां उस तरह इसनै करणा पड़ा है भाई। कोशिश। वो तो मैं हर वीडियो में बताऊं हूँ, कलाकार एक आईना हो है, जो अपने समाज में घटित हो रहा हो, उसे नै ही दर्शाण की कोशिश करै है। बाकी थम कमेंट कर दियो भाई। जय हरियाणा, जय भारत।